देख, अगर एगो दामाद स्टेटस लगावेला नु माई वाइफ माई लाइफ, त सास कहियन का, अरे दामाद नइखे मिलल, बेटे मिलल बा। बेटा का जाने कौन ऐसन पुण्य कइले रही कि ऐसन सुंदर दामाद हमरा के मिलल। आ अगर गलती से उहे स्टेटस बेटा लगा दिहन तब तो समझ जाई कि घर में बबाले बा। माई कहियन का, अरे बेटा बा, ई त मेहर मौगा हो गइल बा, मेहरारू के बस में हो गइल बा, अरे ई त कुलछनी हमर बेटा के मतिये मार लेलस। हम त इहे सोचिला कि जब रिश्ता उहे रहेला तो इंसान के सोच काहे बदल जाला। जब एगो माई बेटी या दामाद खातिर इतना बढ़िया सोच रखेली तो उहे माई के सोच बेटा पतोह खातिर इतना बदल काहे जाला। रउआ ई बारे में का कहतानी कमेंट में जरूर बताइम। आ ऐसन और वीडियो देखे खातिर प्लीज हमार वीडियो के लाइक करी, शेयर करी, ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करी ताकि ऐसन और अच्छा कंटेंट हम रउआ सबनी के बीच में ला सकी।